अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरा धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहनी हैं जिनको चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। सुनो गुरु भाई बहना, एक नगर में एक राजा साहेब हलखन, रानी हलखन। राजा साहेब के 7 बेटा हलखन गुरु भाई बहना, और 7 पुतहू हलखन। त 7 बेटा 7 पुतहू हलखन गुरु भाई बहना। ता छोटकी पुतो बहुत पूजा पाठ में कर हलखन, महादेव के बहुत बड़ा भक्त हलखन, बहुत बड़ा भक्त हलखन। छोटकी पुतोहिया रोज का कर हलखन गुरु भाई बहना की गर गंगा स्नान कैले न रहा हलखन। 300 के 300 दिन गंगा स्नान करे जालखान, पूजा पाठ करा हलखान, धूप अगरबत्ती देखा के तब घर लौट के आवा हलखान। एक दिन के बात हो गलखन गुरु भाई बहन की गेलखान अपन घूंघट में रखन, घूंघट में रखन जे का हो गलखन की कैसू घूंघटवा उघर गेल। जे वहां पर गंकी नरिया में जादूगर हलखन जे बैठल हलखन बड़का बड़का जट्टा वाला। तब गुरु भाई बहना उ का कैलखन की घूंघटवा उघर गेल जे जादूगरवा के लोभ बस गेल कि बाप रे इतना सुंदर राजकुमारी है काय, एरा हम चिड़ै बना देलखन, चिड़िया बना के आ का कैलखन गुरु भाई बहना के बड़का बड़का तो जट्टा है अले जे जट्टा में अपन लपेट लेलखन आ जट्टा लपेट के आ लेके जादूगर नगर चलेलखन। उ चलेलखन गुरु भाई बहना ता आ हुनका के जादूगरवा के बामन रूम हले, आ एक रूम में बंद करके आ हुनका के हाथ गोड़ बांध देलखन। अब उ काखन की जादूगरवा की हम एकरा से शादी कर लेबै, जे काखन कि एकरा से हम शादी कर लेबै। अब उ बेचारी राजकुमारी का करखन की भगवान से विनती करे लगलखन कि हे भगवान हे महादेव, यदि जो हमरा से जादूगरवा शादी कर लेतो तो हम मर जीवो, हम ना बचबो। इतना हम पूजा पाठ कर रही हो तो हमरा के कुछ दया करा, हमरा के पति जी के जरी सूचना जरी पेठवा दा महादेव। जे काखन भगवान से विनती के ले हखन आ हुनका के कास माछ देखन खाए लगी। आ तो पूजा हलखन, पूजा वाला हलखन, एकदम भक्ति हलखन, बहुत बड़ा भक्त हलखन। तो उ काछ माछ खैथान, उ भूखले रह जाखन महादेव से दया विनती करके। पूजा उतना करा हलखन त काछ माछ खैतान गुरु भाई बहना। का हो गलखन कि बेचारी के हाथ गोड़ बांध के तो छोड़ दिलखन। अब सांझ आसरा देखते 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 उनकर पति जी के पता लगल कि हमरा के औरत ना इलखन हा, ता खोजे ला निकललखन, खोजे ला निकललखन ता हुनका के पता लग गेल कि कोई एगो जादूगर है को जे जादू नगर में लेके चल गेलो तोहरा के औरत के, बड़का बड़का जट्टा हलो और चिड़िया बना दिलको तोहरा औरतीबा के आ लेके चल गलो जादूगर नगर में। गुरु भाई बहना उ घर एलखन ता कहलखन अपन माता से कि ए माता हम तो जाई हियो अपन औरत के खोजे लगी, जे हम चल जेबो खोजे ला, जे अभी शाम हो गेले हे हमरा के औरत ना एले है। ता कहलखन हुनकर माता की ऐ बेटा तू चल जेबा राजकुमार, आ तू चल जेबा जब ता हम कैसे हमरा पता लगत कि हमर बेटा बच्चा अखन की मारा हखन, तू तो चल जेबा अपन औरत के खोजेला। तब कहलखन कि हुनकर राजकुमार अपन माता के समझाव रहलखन काखन का गुरु भाई बहना की दुआरे पारा कजी माता आजी चंदना के गछिया जी आजी आगाने में हा कोजी माता एका पेड़ा तुलसी जी आजी आगाने में हा खोजे माता एका पेड़ा तुलसी जी आजी दुआरे पर हा खोजी माता चंदना गछिया जी आजी दुआरे पर हा खोजे माता। चंदना गछिया जिया जी दूधावे पा आताइया जी माता चंदना गछिया जिया जी दूधावे पा ताइया जे माता चंदना गछिया जिया जी जलावे पा ताइया जी माता एका पेड़ा तुलसिया जिया जी जलावे पाटाइया जी माता एका पेड़ा तुलसिया जिया जी चंदने के पेड़ावा में माता माराबो हम तीरवा जिया जी चंदने के पेड़ावा में माता मरबो हमें तीरवा जिया जी पेड़ावा जे मारुआई तना माता चंदना गछिया जिया जी तीरवा जे गिराथे ना माता चंदना गछिया जिया जी चंदने से जे माता गिरा तो ना कोना माजी आजी चंदने से जे माता गिरा तो ना कोना माजी आजी ते का पेड़ा तुलसी जी माता जाई तो मारू आइए जी आजी एका पेड़ा तुलसी जी माता जाए तो मारू आइए जी आजी ताबा तू जानी हाजी माता बेटा मारी गेलई जी आजी ताबा तू जानी हाजी माता बेटा मारी गेलो जी। गुरु भाई बहना राजकुमार बेटा अखन उनका जे रानी के का कहल करा अखन की माता जी दूरे पर एक पेड़ चंदन के गाछ हो आई अगना में एक पेड़ तुलसी हखुन तुलसी माता चंदन के पेड़ के का करिया कि दूध से पटैहा आ तुलसी जी जल से पटैहा आ तीर मार दिलियो हा जे तीर गिर के खून गिरे लगथून आ पत्ता चंदन के मरुआ जीथून तब जानिया कि हमर बेटा मर गेल खान आ तुलसी जी पते झाड़ हो जीथून तो जानिया कि हमरा के बेटा मर गेल खान। यही तोहरा के पहचान हो माता। हम जाइयो अपन औरत के खोजे लगी। अब वहां से बेचारा चललखन खोजेला तो खोजे लगेलखन गुरु भाई बहना। तब सुलझरी नगर में पहुँचलखन ता एक बूढ़ी मामा बैठल हलखन। कहलखन कि ए मामा जादूगर नगर में कोई बाबा एगो रहाखिन जादू जे हमरा के औरतिया के राजकुमारी के लेके चल इलखन हा। कहलखन कि हाँ बेटा यहाँ तो सुलझरी नगर हको लेकिन जादू नगर आगे हको, वही गांव में बाबा हाखुन जादूगर। लेकिन गुरु भाई बहना ई बूढ़ी मामा भी जादूगर हलखन। ई बूढ़ी मामा हलखन जे जादूगर हलखन। कहलखन कि रुका बेटा हम तोरा जैसे बताइबो जैसे तू जइहा। कहलखन ठीक है मामा। कहलखन देखा बेटा तोरा हम समझा दियो आगे ई गम्मा से अगला गम्मा में हाको जे वही जादू नगर हाको। कहलखन कि देखा बेटा 12 बजे रात में जाइहा, 2 मुट्ठी तोहरा के भभूति दे दहियो, एक भभूति ओकर दोहारी पर छीट दिहा, तब तोहरा के कमाड़ी खुल जिथान आ तू अपन औरती के राजकुमारी के देख लिहा, लेकिन लइहा ना बिहान होके लइहा। लेकिन एक बात आओ कह दियो बेटा कि दूसरा मुट्ठी भभूतिया छीट के आवे लगिया ना तो कोई कुछ बोलथुन तो तू ना तकिया पीछे रुके ना तो तू सील हो जीवा। कहलखन गुरु भाई बहना की ठीक है। गेलखन यहाँ से राजकुमार 12 बजे रात में। एक मुट्ठी भभूति दोहारी पर छीट देलखन त कमाड़ी खुल गेल, बामन दरवाजा खुल गेल। खोजते खोजते अंतिम वाला रूम हले जेकरा में राजकुमारी के हाथ गोड़ बान्हल है। तब कहखन कि सुना राजा जी, हमरा के जरी खोला हथवा गोड़वा जितना जल्दी हम चलबो। कहलखन कि ना तू ना जा, तोरा के कल हम ले जीवो। गुरु भाई बहना इतना कह के अपना औरत से बोलबो निकलखन, दोहारी पर अपना के दरवाजा पर एक मुट्ठी भभूति छीट देलखन, दूसरा मुट्ठी वाला भभूति। तब कमाड़ी कुल लग गेल जादूगरवा के। जादूगरवा दोहारी पर पेड़ पर चढ़ के देखल कर रहले कि काका तमाशा होल करे है। पेड़ पर से आके कहलखन कि ए भैया, कौन है भैया, हमरा भैया राह भटक गेनु भैया, बड़ी दिन से भूखली भैया, जरी भैया हम आंधर लांगड़ी भैया, जरी दया करा भैया। औ बेचारा के ममता लग गली राजकुमार के। पाछू रुखे घूर के ताका खान तो सील हो गल खान। गुरु भाई बहना उ सील हो गल खान। ता अब का हो गल खान की तीर हले चंदन के पेड़ में, जे तीर गिर गेल कमान आ खून गिरे लगल चंदन के पेड़ से। आ पत्ता मझुआ गेल खान, आ तुलसी महारानी के पत्ता मझुआ गेल खान। जे गुरु भाई बहना बूढ़ी मामा बेचारी असरा देखल कर राखन किया बैठन बैठन यहाँ यार हलखना है ये नहीं यार हलखना। गुरु भाई बहना ता हो गेल 1-2 महीना ता। अब हुनका के छो भाभी अलखन जे आ हुनकर माता बहुत कस के चिल्ला चिल्ला के रोवे लगल खान। ये गांव के लोग कहे लगल खन कि काहे की बात हो गई भाई, रोवे लगल खन, रोज दिन रोवे लगल खन, रोते रोते चल गल खन गंगा किनारे। छो भाभी हुनकर आ हुनकर माता चल गल खन। जे रोबल करल खन गंगा के किनार पर बैठ के कि यहीं पर हमरा के पुतोहिया आवा हले नहा हले गंगा महारानी ही, और रोज दिन पूजा करके चल जा हले, कन जादूगर लेके भाग गल हमर पुतहू के। जे एक राजा साहिब दूसरा गांव के राजा साहिब हलखन, जे ओहो गंगा स्नान करे आवा हलखन। जे कहलखन कि चिल्ला चिल्ला के रोबल करलखन गुरु भाई बहना। तब कहलखन कि आय तू काहेला रोबल कर मामा। कहलखन कि सुना ना बेटा, हमरा के एक पुतहू अलखन रोज स्नान करे आवलखन गंगा जी में, आ एक जादूगर हखन जे हमर पुतहू के की तो लेके चल गेलखन हा, आ हमर बेटो चल गेल हे। जे कहलखन ई बात बोललखन गुरु भाई बहना। छोवा भाई कहलखन ना कि हम जेबो भाई के अपन खोजे जाय लगलखन। जे कहलखन हुनकर पत्नी को लेके ए जी तू चल जीबा खोजे लगी, तब की होतो मरबा बचबा जे हमरा पता कैसे लगते जी। कहलखन देखा हम तीर मार दियो चंदनवा के पेड़वा में, आ तू चंदनवा के पेड़वा के का करिहा कि तू दूध से पटैहा, आंगनमा में तुलसी जी अखून जिनका जल से पटैहा। जब देखिया कि चंदन के पेड़ सूख गेल आ तुलसी जी सूख गेल खान, ता जानिया कि हमरा के पति जी मर गेल खान, निशाना दे के जाहियो। इतना कह के गुरु भाई बहना छोबो भाई चल गेल खान। छोबो भाई चल गेल खान ता वही नगर में पहुँचल खान, सुलझरी नगर में पहुँच गेल खान। ता बूढ़ी मामा ओजे पर ही बैठल हखान। कहलखन ये मामा यहाँ पर जादूगर है कि मामा, जादूगर नगर है यहाँ पर, जे हमरा के एगो भाई हलखान जे गेलखन है अपन औरत के खोजे ला मामा, आ ना अभी तलक मिलल अइलखन हमार भाई के 1-2 महीना के से ऊपर हो गेल। कहलखन कि ए बेटा हम कोई के नहीं जानहियो, लेकिन एगो लड़का राजकुमार नियन सुंदर गेलखुन हा, भभूति देलियो तला ओ जे सील हो गेलो, ओरा ना कहलियो घूर के तकेला तो चल गेलो आ घूर के तक गेलो जे सील हो गेलो। कहलखन कि ए मामा त हमहू खोज ही लाइलिया मामा। कहलखन ए बेटा तू रुका, हम तोहरा के 2 मुट्ठी भभूति देबो, 1 मुट्ठी भभूति तू छीट दिहा आ 1 मुट्ठी भभूति छीटिहा, लेकिन तूहू नहीं घूर के ताकिहा, ताकबा तो तूहू सील हो जीवा। गुरु भाई बहना 1 मुट्ठी भभूति छीट दलखान आ छीट के आ कमाड़ी बामनो बड़का महल बामन घर के हले जे खुल गेल, आ खुल गेलखन ता उनका के राजकुमारी खोजते खोजते में बामन घर से अंतिम वाला घर में बान्हल हाथ गोड़ हाखन खाड़ा। कहलखन कि ये भैया लिए चला तोहरा के भाई एलखन अल, त कहलखन कि तोहरा के ले चलबो। नहीं ले गलखन हा, कहलखन कि ना ले जेबो, बिहान ले जेबो। कहलखन ना भैया, धोखा दे के तोहरा के भाई लेके चल गलखन, छोड़ के हमरा के चल गलखन, हम चलबो, खाली हमरा के हथवा गोड़वा खोल दे भैया। गुरु भाई बहना उ बेचारा इतना बात बोल के खाली चल कि बिहान ले जीवो। आ दोहारी पर दूसरा मुट्ठी वाला भभूति छीट दलखन, दूसरा मुट्ठी वाला भभूति छीट दलखन, तब बामनो घर के दरवाजा लग गेल, कमाड़ी लग गेल। अब तो उ जादूगरवा देखला कर के दोहारी पर से, दोहारी पर एक पेड़ है, ये पेड़ पर से कूद के आ देखल करे कि सब लीला कैसे कैसे होल कर रहे जे। गुरु भाई बहना कूद के आके कहा खनका, ए भैया हम बहुत राह भटक गए भैया, हम बड़ी दिन से भूखली भैया, हम आंधर लांगड़ी भैया, जरी दया करा भैया हमरा पर जरी। अब उ छोबो भैया भूत लागल खन कि ताके नहीं, बूढ़ी मामा हमरा कहलखन हाल त ताकू काहेला, उ ताक लेलखन, उ ताक लेलखन। गुरु भाई बहना ता का हो गलखन कि उ सील हो गलखन, फिन छोबो भैया उ सील हो गलखन। त यहाँ चंदन के पेड़ सूख गेलखन, आ तीर कमान गिर गेलखन, आ तुलसी माता भी सूख गेलखन। अब तो छोबो गोतनी मिल के आ बूढ़ी माँ चिल्ला चिल्ला के रोवे लगलखन, कस कस के जोर जोर से, आ चल गलखन गंगा के किनार पर। गंगा के किनार पर जाके खूब रोवे लगलखन, खूब चिल्ला चिल्ला के रोवे लगलखन। एक राजा साहेब हलखन, दूसरा गांव के राजा साहेब गंग किनारी पर गेलखन, ता कहलखन कि ये सुना काहेला रोवल करा मामा तू। कहलखन ये बेटा हमरा के पुतोह रोज स्नान करके जा हलखन, आ ये पुतहू के हमारे जादूगर नगर में की तो लेके चल गेलखन हाल, ता ना बेटे अल ना पुतोही, आ छो गो बेटा खोजे गेल हे, जे 2-3 महीना के लगभग हो गेल, अभी तलक बेटा छोबो नहीं भी अलो। जे कहलखन कि ए मामा राजा साहेब तू चुप रहा मामा, अता तोहरा के बेटा पुतहू के हम खोज में जाइयो मामा। कहलखन कि बे ठीक हो बाबू तू जा। अब तो राजा साहेब गेलखन जादूगर नगर में, वहां पर राजा साहेब जाके का अखन बूढ़ी मामा फिन बैठल अखन, ओहो बूढ़ी मामा तो जादूगरे हलखन। जे कहलखन ए मामा इधर दिया कोई एगो लड़का गेले हा। कहलखन कि ए बेटा बैठा, एगो लड़का भी गेलो, छो लड़का भी गेलो, अरे कुल गेलो जे कुल सील हो गेलो वही जादूगर नगर में। कहलखन कि ए मामा त हम अलिए हा हुनका के लावे लगी, त कैसे लावे जीवी मामा। त कहलखन कि ए बेटा सुना तू, तोरा के हम जैसे बताइबो जैसे कारी हा, और न तो तूहू सील हो जीवा। कहलखन कि जे मामा हम ना सील होवे, हमरा जे बतावा ना, वहां पर छोबो रोबल करा खन इनका के पुथू राजा साहेब के, आ अथी या बूढ़ी मामा भी रोबल करा खन, रानी भी रोबल करा खन। जे कहलखन कि बैठा बेटा जखने जाए तोरा कहबो जैसे कारी हा, तू चल अबा सबके छुड़ा के लेके। कहलखन हाँ मामा हम तो कहबू जैसे करबै। कहलखन ए बेटा तोहरा के भभूति दे देबो 2 मुट्ठी, आ 2 मुट्ठी भभूति ले जइहा, आ ले जाके आ तू देखिहा जइहा 12 बजे रात में रुक का। गुरु भाई बहना का हो गलखन कि 1 मुट्ठी भभूति जाके छीट दलखन जादूगर के दरवाजा पर, जादूगर के दरवाजा पर छीट दलखन, तक कमाड़ी बामनो खुल गेल। जब बामनो दरवाजा खुल गेल गुरु भाई बहना, ता एक दरवाजा में अंतिम वाला में राजकुमारी हाखन, हाखन ता वहां पर से लेके आचा लेलखन, आ 1 मुट्ठी छीट दलखन दरवाजा पर, छीट दलखन ता दरवाजा लग गेल। आ ऊपरे से जादूगरवा पेड़वा पर से कूद के आके आ बोला अखन का, ए भैया हम लांगड़ आंधर ही भैया, हम बहुत दिन से भूखल ही भैया, हमार देखा ना भैया हम राह भटक गेलिए भैया, जरी दया करा भैया। ये राजा साहेब ना टस ना मस केलखन, अपन चलते रहलखन, चलते चलते चलने लगलखन। अब जादूगरवा गुरु भाई बहना का कर खान कि कभी बाघ बन जा खान, कभी कुत्ता बन जा खान, कभी बिलाई बन जा खान, आई आगे पाछे हुनका के हो खान कि ताक खान हमरा, जे ताकथन ता इहो सील हो जिथन। ई तो चल गलखन बूढ़ी मामा ही, बूढ़ी मामा ही चल गलखन गुरु भाई बहना ता। बूढ़ी मामा ही गेलखन जे ई राजकुमारी जाके मामा के गला में लपाट के रोवे लगलखन, ए मामा हमरा के तू बड़ी दया कैला मामा, बहुत हमरा के अथी हो गेलखन, पति जी गेलखन लाबे जे फिर घूर के गेलखन मामा, हमरा के 6 गो भैंसुर गेलखन लाबे मामा जे नहीं गेलखन हा घूर के, हमरा उधरे रह गेलखन। आ फिन कहलखन अइबो लेबे, फिन ना अइलखन। कहलखन आय बेटी तू जाना ही बेटी बतिया, अरे कुल सील हो गेलो जे गेलू तोरा लाबे जे तू ना ना जाना ही बेटी, सील हो गेलो हा तोर। त राजा साहेब कहलखन कि आय मामा तब हम कैसे करके लेबी मामा, सातों के हम कैसे करके लेबी। कहलखन देख बेटा अबरी बलिदान देवे पर तू तब अइतौ, ऐसे अइतौ। कहलखन आय मामा त बोलहु कहबू त हम देवी बलिदानवा जाके। कहलखन देख बेटा तोहरा के एक मुट्ठी हम भभूति दे देबो, एक चुटकी भभूतिया छीट दिहा, उ भभूतिया छीट देबा ना वो अंधर हो जितो, तीसरा में दरवाजा खुल जिथुन, आ चौथा में चुटकिया छीट देबा दरवाजा लग जिथुन, आ पांचवा चुटकी छीट देबा ना ता उ सील हखुन जे कुल चालिथुन, कुल हो जिथुन मनुष्य में। पांचवा चुटकिया में छीट देबो ता वो का हो जिथुन कि मनुष्य में हो जिथुन बेटा जे। कहलखिन ठीक है मामा। जबरी देला मामा भभूतिया त दोहरिया पर छीट देली ता दरवाजवा खुल गेल, एक चुटकी छीट देली ता ई राजकुमारी भी खुल गेलखन हाथ गोड़ बान्हला ले जे, आ तीसरा में छीट देनु त चल एलियै हम तकालिए नहीं मामा, आद कैले ली मामा। कहलखन हाँ बेटा यहे वाला फिन जाके करा, अबरी चुटकिया जाके छीट दिया तो आंधर हो जितो जादूगरवा, और दूसरा खोलिया छीट दिया दरवाजवा पर तो दरवाजवा खुल जितो, तीसरा में लग जैतो, और चौथा पांचवा करिया तो उ सिलवा हखुन जे हो जिथुन मनुष्य में बेटा। लेकिन बेटा हाथ के तलवार से काट लिया और कुल के दे दिया खूनमा चुगा दिया ता ना बेटा कुल मनुष्य में हो जिथुन और सब चलिथुन। त कहलखन ये मामा कोई बड़गर बात नहीं मामा, हम हाथ काट लेबै आ कुल पर खूनमा चुगा देबै सातों पर। गुरु भाई बहिना 12 बजे रात में गेलखन ता वैसे ही बतैलखन मामा, जैसे जैसे चुटकिए चुटकिए छिटले गेलखन, जादूगर तो आन्हर हो गेल आ दे दलखन खून काट के तलवार से, त कुल जाउन अपन रूप में हलखन जाउन रूप में हो गेलखन गुरु भाई बहिना, कुल सातों भाई अपना रूप में हो गेलखन जे जाके गला लग गेलखन आ कहलखन कि बाप रे तू हमरा के राजा साहेब हा जे इतना तू हमरा दया कैला। उनका के बहुत इज्जत देवे लगलखन गुरु भाई बहिना। आ बूढ़ी मामा तारा आठो चलिलखन, सातों भाई हलखन राजा साहेब के बेटवा जे, आ दूसरा गांव के राजा साहेब हलखन जे इलखन। जब चल इलखन तब बूढ़ी मामा हुनकर हाथ कटलखन जे नीमन कर दलखन, जैसन हाथ हले जैसन कर दलखन। तब कहलखन कि ये बेटा हम बना दिली बेटा, हम तो ई बूढ़ी मामा हलखन बहुत दयालु, दया करे वाला, दया बांटे वाला हलखन, भूखला के अन्न प्यासला के पानी सब कुछ जुड़ावे वाला हलखन। लेकिन ये बेटा हमरा तो जादूगरवा तो बच्चे नहीं देतो, हमरा माँ से पीसे पीस बना देतो, कुछ पीस के मांस बना के खा जीतू, कुछ उसर के खा जीतू, कुछ पीसे पीस करके बीक देतो, हमरा रहे ना देतो बेटा, हमरा के बेटा बेटी ना हो बेटा। अब ई राजा साहेब के बेटा सातो का कहलखन की आई राजकुमारी का कहलखन राजकुमार की, ए मामा हम तोहरा माता के दर्ज दी मामा, हमरा ही जौरे चलहू मामा जी कहलखन। गुरु भाई बहना अपना माता से बढ़ के बूढ़ी मामा के आ राजा साहेब के, जौन राजा साहेब लावे गेलखन जे अपना पिता से बढ़ के हिनका के दर्ज देलखन कि बाप रे दोसर कोई ऐसे करा था लेवे आता मानी सील के सीले रह जीती है। जे गुरु भाई बिना उधर का हो गेलखन कि चंदन के पेड़ हरिया गेलखन, पत्ता हो गेलखन, तीर कमान लग गेलखन, आ तुलसी महारानी हरियर होके मांजर ले लेलखन। सवेरे छोबो पुतैया उठा खन जे सास के का कहा खन गुरु भाई बहना, ए मम्मी देखा तो अरे चंदन के पेड़वा तो हरिया गेलखन, पत्ता लग गेलखन, आ तीर कमान लग गेलखन, आई तुलसी महारानी हरियर हो गेलखन, आ हरियर होके मांजर ले लेलखन जे कहलखन। अब छोबो पुतहू आ बूढ़ी मामा हलखन जे हुनकर सास हलखन छोबो के जे खूब बेचारी अपना के खिस्सा गल बात बढ़िया से करे लगलखन कि वो संकट से हमरा के बेटा दूर हो गेल, तब ना। चंदन के पेड़ हमरा के अथी हो गलखन, हरिया गलखन, आ तुलसी महारानी भी हरिया गलखन। हमार अंगना में लगे सुहाग भाग वाला चीज है। खुशी हो गलखन, पेड़ पौधा देखलखन चंदन के तुलसी जी के। जे वहां पर राजा साहेब के लैलखान अल्लाह के अपना पिता के दर्ज देलखन बहुत, आ खूब हुनका के इलाम देलखन कि बाट रे कोई ने इतना करे वाला हलखन धरती पर जे अपना जान जीत दे के हमरा के लैलखन आ कुल के बचा के। कहलखन कि राजकुमारी हलखन जे गुरु भाई बहना की हम अपना पिता के दर्ज दे हियै राजा साहेब, आ तू अपना बेटी के दर्ज दे के आ ले अला, अपना दर्ज दे देला कि बेटी हमरा के है आ हम मानम कि हमार पिताजी हक। बहुत इज्जत प्रतिष्ठा करे लगलखन गुरु भाई बहना राजा साहेब के। आ राजा साहेब के नाम कीर्ति वो जेबार में फैल गेल कि राजा साहेब रहे जुकुरहा खान कि देखा तो जे जहलखन जे सील बन जालखन, ई राजा साहेब अपन प्राण हथ के आ चल गलखन कुल के लेके चल खान। और बूढ़ी मामा खान जे बूढ़ी मामा तो जादूगरे हलखान, लेकिन बूढ़ी मामा चल खान राजकुमार राजकुमारी जोरे आके अपना माता पिता के दर्ज दे के आ रखल खान अपना कि मामा हमरे ही अब रहिया मामा, उ जादूगरवा से दूर रहा। गुरु भाई बहना कितना राजा साहेब भलाई कल खान, भलाई करे है खान, कितना वजह जबार में फैला दिल खान। तब गुरु भाई बहना मेरा कथा अच्छा लगे तो वीडियो के लाइक कर दिया और सब्सक्राइब कर दिया और कमेंट में हर हर महादेव लिख दिया। गुरु भाई बहना हर हर महादेव, घर घर महादेव।